तव्हांखे अंग्रेज़ी त अचे ई थी ऐं सिंधी ॻाल्हाइण जो शौक़ु अथव. So, now let's learn to talk in Sindhi. English to Sindhi made easy. How can I go to the city? मां शहर कीअं वञा? Can you please repeat that? महिरबानी करे इहो दोहराईंदा? I decline that. मां इहो क़बूल नथी करियां. How old are you? तूं घणे साल जो आहीं? Are you coming with me? छा तूं मूंसां गॾु थो हली? Could you help me? छा तूं मुंहिंजी मदद कंदे? Don't be so childish. अजाई ॿाराणी न कर. I am busy now. मां हिन वक़्तु मशगूल आहियां. Can I ask you something? छा मां तोखां कुझु पुछी सघां थी? When is the train leaving? ट्रेन कॾहिं वेंदी?